मौजा मारू सुम्हने जिथे पेट बुख्या उते ईद कयां तमा कहिड़ी कयां नथा पाता थियने नवावे सबगा उते ईद कयां तमा कहिड़ी कयां झाइल था आई ढोढा सुकल पुसाइन था हुए ले झाइल था आई ढोढा सुकल पुसाइन था अध ढो अध बुख ते सुम्हन बचा उते ईद कयां तमा कहिड़ी कयां मौजा मारू सुम्हने जिथे पेट बुख्या उते ईद कयां तमा कहिड़ी कयां मासूम घाड़े पेर हुजन रबड़ी चौपल भी की न ॾिसनि मासूम घाड़े पेर हुजन रबड़ी चौपल भी की न ॾिसनि उस साड़े जने जा पेर कचा उते ईद कयां तमा कहिड़ी कयां मौजा मारू सुम्हन जिथे पेट बुख्या उते ईद कयां तमा कहिड़ी कयां जा सिंध बुखियनि खे पाले थी जा सारो मुल्क संभाले थी जा सिंध बुखियनि खे पाले थी जा सारो मुल्क संभाले थी उन जे औलाद लाइ ॾुख ऐं ॾचा उते ईद कयां तमा कहिड़ी कयां उन ॾींहुं ड्रबाई ईद कंदुसि सिंध सूरनि खां आजी ॾिसंदुसि उन ॾींहुं ड्रबाई ईद कंदुसि सिंध सूरनि खां आजी ॾिसंदुसि मुंहिंजा सपना थींदा नेठि सचा उते ईद कयां तमा कहिड़ी कयां मौजा मारू सुम्हने जिथे पेट बुख्या